भाई, सुनत हो जी? अरे, घर से निकलने के देरी नहीं होय, तहाँ ले कारी बिलाई कस काट देथस रद्दा। काय होगे? मैं कहत रहे हूँ, आज कुकरा लान देतेव, त मैं रांध डरतेंव। कुकरा? का बात हे? का तोर ददा के बिहाव होने वाला हे, जेमे कुकरा रांधबे? मोर ददा के नहीं, तोर ददा के बिहाव होत होही। कइसे अंते तंते गोठियाथस जी? आज मोर भाई अवइया हे ना, तेकरे बर तो कहत हंव। हैं? तोर भाई? हाँ। अरे तोर भाई अवइया हे? अरे काकर ले पूछ के आवत हे? हैं? अउ काबर आवत हे? कस जी, मोर एकेच ठन तो भाई हे, दू चार दिन रुक जही, त तोर छाती काबर फूटत हे? अरे वो सारा तोर भाई नहीं हे, वो कसाई हे सारा कसाई। अउ खबरदार, खबरदार, वो ह इहाँ नहीं आना चाहिए, नहीं ते दोनों ला कमरा में बंद करके माचिस मार दूं ये घर में। अरे बहुत चर्बी चढ़ गे तोर। अब तो मैं देखहूं, अब तो आवन दे, अब आवन दे तोर भाई ला। अब तो वो हाल करहूं, वो हाल करहूं कि 2 घंटा मा तोर भाई हा उड़न छू हो जाही। खबरदार, मोर भाई ल छुएस ना, सोच लेबे तेहा। चल जा, कुकरा लेके आ। अब तो नहीं लानंव। अरे जो उखाड़ना हे, तेला उखाड़ डार। अब तो लानच नहीं। अरे गांव में रामलीला होवइया हे, हई? तेमा लइका मन ला सकेले बर जात हंव। अउ वइसे भी आजकल मैं बिजी मैन हूँ, मोर कना टेम नहीं हे। आई, मोर भाई आही, तेला काला खवाहूं? एहर खवाबे, पताल अउ बासी के चटनी ला, अउ काला खवाबे वो? मोर भाई ला चटनी वटनी बासी वासी नहीं खवांव, समझे? अइसे? ए सुंदरी, मैं ह ना गांव ले लौट के आत हंव, हैं? तहन मोला रांध डारबे अउ तोर भाई के मुंह बत देबे। बहुत टेंशन देती है ये औरत, तब भी आई लफलू लफलू।